मिले जुल। काम गर्ने काले, मकै खाने भाले, लिपुलेख हाम्रो होइन भन्ने हिन्दुस्तानकै सुनां पाले धकाः कमिले जुल व, पाले खः ने। नेता फुक्कं च्वय्, जनता धाःसा क्वय्। हालिसँ। नेता फुक्कं च्वय्, जनता धाःसा क्वय्। ल्वाना ख्याना घारघुर याना, ल्वाना ख्याना घारघुर याना, नेवाः राज्य हे। यक्व म्ये हालेम्ह मखु। अन जक तुं, अन जक काइगु। फाँट का फाँट छुं मस्यूपिं मगरतय्त, तामाङतय्त, नेवाःतय्त झंगः लानाः दंक दंक जक कयातइगु। अले झीगु थासय् नं तबला नं यंकाः उइ जक थिके यायेमाःगु। झीगु सर्वस्व सिधय्केमाःगु, उइत चाहिँ एकदम धनी यायेमाःगु। अय् चाहिँ म्वाःमदुगु ज्या इमिसं यानाच्वंगु। अय् ज्या इमित चाहिँ झीसं द्यः भाःपिं झीसं सोचे याःबलय् तःधंगु गल्ती जुइ फु। वास याकेमाल पासापिं, उपाय ई मरु, थथे थथे खँ हानं नं झीसं छलफल या। तर आः झीगु थनयु चाहिँ गु वा पीगु ज्या सुरु जूगु उइत चाहिँ यथावत रूपं आः या वा पीगु ला झी लिपा याये धुंकल। आवश्यकता अनुसार कृषि विज्ञत नाप छलफल यानाः व बाँझो जग्गा लँय् पी जुइ ला, मुस्या पी जुइ ला, थुसि पी जुइ ला, छु बाली याये जुइ, व बाली झीसं यायेमाल, शान्तिपूर्वक झीसं यनेमाल। अले थ्व किसिमं झीगु आन्दोलनत, झीगु ज्यायात सुनानं हस्तक्षेप याःगु धाःसा थुइत झीसं चाहिँ राष्ट्रियकरण यायेमाल, मखुसा थुइत थ्व मुद्दायात अन्तर्राष्ट्रियकरण, आदिवासीतय् मुद्दाया रूपं नं न्ह्यःने यंकेमाल धासें। दिवस खुन्हु 15 गते लाकाः झीगु छगू जग्गा जमिन बाँझो याये मज्यू। उकिया लागि चाहिँ अझ थ्व कोभिड-19 या रोगं यानाः प्रकोप जूगु यानाः खाद्य संकट मजुइमा धकाः राज्यं अझ उकिया लागि अनुदान नं बियातःगु दु। हरेक निकायलय्, नगरपालिका करोड करोड थुकिया बजेट नं छुटे यानाः व चाहिँ झीगु बुँइ ज्याया लागि विभिन्न मल खादया, कुसाया, अले उकिया लागि साधनया, हरेकया लागि उकिया लागि अनुदान सहित ज्या यायेमाः धकाः थ्व चाहिँ झीगु भोकमरी मजुइमा धकाः यो अनुदान प्याकेज सहित तयाः चाहिँ थ्व किसान हे जग्गा बाँझो याये मज्यू धाःगु नीति जुयाच्वंगु अवस्थाय् झीपिं थःगु जग्गा बाँझो जुइ धकाः थःगु पृथ्वीलि हजारौं वर्ष नं चले यानाः भोग चले यानाः जग्गा चाहिँ झीसं ज्या यानाः झीत चाहिँ थ्व रूपमा ज्यादती याःगु दु। थ्व चाहिँ संसारय् गनं नं मरु चाहिँ इतिहासय् आःतकं मरु थ्व एकदम चाहिँ अन्यायपूर्ण घटना खः। अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व जुन फास्ट ट्र्याक जुन विभिन्न योजनात वयाच्वंगु व विकास मखु, झीगु नजरय् व विकास मखु, विनाश खः व। व चाहिँ झीत स्वीकार्य मरु। झीपिं दुपिं सम्पन्नपिं मनूत व फास्ट व स्मार्ट सिटी स्वयाः ला झीगु एकदमै स्वर्ग स्मार्ट सिटी झीगु। अय्‌जुयाः चाहिँ थुइत चाहिँ झीत विनाश यायेत वःगु व विकास मखु, उकियात झीसं चाहिँ झीगु थुके स्वीकार्य मरु, झीपिं मिले जुल धाःसा थ्व हटे जुइ। संसारय् थ्व गुलि नं यक्व हे उदाहरण दु। थ्व विभिन्न विकृति, थ्व गलत ज्या यानाः सरकारत चाहिँ हटे जक जू मखु, सरकार पतन जू तक उदाहरण दु झी इतिहास स्वयेबलय्। अय्‌जुयाः चाहिँ झीपिं मिले जुयाः वन धाःसा थुके हटे जुयाः झीपिं आते जुइमाःगु अवस्था मरु। उके सडक विस्तारं गु झीगु छेँ पू यंकल, अन्याययात गाः चाहिँ ल्वाला ल्वाला गुथि विधेयक वल। गुथि विधेयकं नं झीसं आवाज उठे याना, झीगु संस्कार गुथि मासे याना, झीगु अस्तित्व समाप्त याना धकाः झी दनाः असार 4 गते आन्दोलन यानाः झी दक्व सकलं क्वहां वःबलय् थ्व दुई तिहाई सरकार नं हल्ले जूगु अवस्था दु। छिकपिनिगु यक्व अधिकार दु। थन च्वंगु थ्व अप्पा अन तक चीकेत नं छिकपिन्के सरकारं स्वीकृति कयातिनि याये दइ। अथे थ्व छिगु तःधंगु पाँच पाँच वडा विकासया प्रोजेक्ट धयाः छिकपिन्त जुन थोपरे याये हःगु दु, उकिया लागि छिकपिन्त छु न्यंगु दु ला? छिकपिन्त गयो विकास माः धयाः छिकपिन्त गुलि सहलह याःगु दु ला? पक्का हे मरु जुइ। थ्व सहलह मयाक विकास याःगु थ्व विनाश खः, झीगु प्रति विरोधित खः। थ्व खँ चाहिँ झीसं क्लियरली थुइके माल। आः मेगु अन्तिम खँ चाहिँ छु धाःसा झी नेवाःत, झी छौ मिसात झी संस्कृति संस्कारय् हुर्के जूपिं, छेँय् जक ज्या यानाः झी कृषि यानाः नयाच्वंपिं, तर आः थ्व जक मखु, सुमन साय्मिं धयादिल, झी अधिकार धइगु ख्वयाः छेँय् च्वनाः जक दइ मखु, झी पिने वनाः छिकपिन्सं पीडा क्यने फयेकेमाः। जितः थुलि स्यानाच्वंगु दु, थुलि यानाच्वंगु दु, थुलि जिं अन्याय भोग यानाच्वंगु दु। थ्व अन्याय गर्ने भन्दा सहने चाहिँ दकलय् पापी धाइ नि नेपालीतय् खस नेपाली भाषां। अथे यानाः झीसं अन्याय यानाच्वंम्हपति पापी मखु, झी जुन सह्य यानाच्वनागु दु, झी पापी खः। झीसं आः थःत म्वाका तयेत छु न्हिच्छि नचक नयाः बाजागाजा जक बजय् यानाः हाकुपटासी जक ज्वनाः झिलिमिलि जक ज्वयाः तिसा वसः जक बुया जुइ ला मखु नि। झीगु गुलि तिसा वसः ब्वया जुल, गुलि संस्कृति सम्पदा झी थुलि धनी धयाः क्यन कि इमिगु पिहां वःपिनिगुपति मिखा छु लगे जुइ सा, ए, थिपिं ला धनी खनी का, आःतक हे धनी खनी का, उलि मसि स्यायेत स्वयाः आःतक हे मसीनि का, थिमित ला लुटे यानाः नांगा तयाः स्याये माल का धयाः आः वइच्वंगु अवस्था खः। आः छिकपिं जिं धाये थें डाइनोसर थें लोप जुया वनेगु कि झीपिं, झी धइगु छगू भावना संगठित यानाः चाहिँ जोगे याये माल। छिकपिन्त सहयोग यायेत जि वइच्वनागु दु। छिकपिं ग्याये म्वाः, जि जक मखु, झी अन्तर्राष्ट्रिय कानुन दु, नेपाली कानुन हे दु। झी नेपाली जुया म्वाःसे पहिले झी नेवाः जुयाः झीगु थःगु भूमि ला झीगु भाषा ला ल्हाये सय्के माल नि। जब झीगु थःगु भूमि हे झीगु जुइ मखु, झी गनंपति नेपाली ले? व नागरिकता ज्वनाः छु यायेगु झी? नागरिकता ज्वनाः नइ मखु। झीगु भूमि मन्त, झी वापिथाय् मन्त कि झी छु नयेगु ले? हावा नयाच्वनेगु ला? व ला मखुत नि। छिकपिन्त ध्यबाया लोभ बी जि, थुका 10 लाख बी, 20 लाख बी, 10 करोड बी। छिकपिन्सं छु करोडं लागि छिगु द्यः, छिगु मां, छिगु भाषा मी फइ ला? फइ मखु। झी अयो भाषा द्यः मिया नइपिं, मां मिया नइपिं, म्ह्याय्मस्त मिया नइपिं, झी समुदाय, झी नेवाः धइगु छगू राष्ट्र खः। झी थःगु गुथियुपति यानादिसँ। थ्व नेवाःयु, नेपालयु जुन संविधान व कानुन दु, व संविधान व कानुनं झीत लगे मजू। झीगु थःगु हे गुथियु संविधान व कानुन लगे जक झीसं लगे जुइ, झीत लगे जुइ। व नेपाल सरकारं दय्कूगु संविधान व कानुन लगे जुइ मखु। छिकपिं ज्ञान दइमाः पटक्क। थ्व इन्टरनेसनल लय् दु, अन्तर्राष्ट्रिय कानुनय् दु। थ्व कानुन थुइकादिसँ, झीगु मनोबल बल्लाकादिसँ। दाजुकिजा मिले जुइबलय् त्वाः ख्याये फइ हं। त्वाः त्वाः मिले जुइबलय् गां ख्याये फइ। अले गां गां मिले जुइबलय् देय् ख्याये फइ। थ्व हे उखानयात मनन यासें आः झी थ्व खोकनायात साथ बीत, थ्व खोकनायात परे जूगु अन्याय व अत्याचारयात साथ बीत, थ्व राज्य याःगुपति दमनयुपति विरुद्धय् छिकपिन्त साथ बीत येँयापिं पासापिं थन छिकपिं नाप वये धुंकूगु दु, ख्वपयापिं पासापिं नं नाप वये धुंकूगु दु। थुइ नाप नापं जिं छितः जिगुपति फेसबुक छगू पोस्ट यानागु दु। हामी खोकनाको साथमा छौँ तपाईं नि धयाः जिं छगू पोस्ट याना। व पोस्ट यानागुपति 16 गते नं थौं तकयापति दुने, 16 गते धायेगु ला, माफ यानाबिज्याहुँ। 21 गते नं थौंयापति दिं तक 5000 वटा लाइक वये धुंकूगु दु। अले 500 वटा स्वयां अप्वः कमेन्ट। व धाःगुपति मतलब छु धाःबलय् थ्व येँ, यल व ख्वप बाहेक नं थीथी थासं नं छिकपिनिगुपति आन्दोलनयात साथ व समर्थन क्यनाच्वंगुपति अवस्था दु। व हे जुलिं आः थ्व राज्यं यानाच्वंगुपति विभेद, राज्यं याःगुपति दमन, राज्यं याःगुपति अतिक्रमणयुपति विरुद्ध छिकपिं ग्याये म्वाः। छिकपिनिगु नाप नापं हि बाः वंकेत झी नाप दं वइच्वनागु दु। उकियापति लागि थःत अझ नं हानं छकः गर्व यासें मेगु छगू नं जिं छिकपिन्त थ्व 10 वर्ष न्ह्यःयापति इतिहास छकूचा कनेत जिं चाहे जुयाच्वना। 10 वर्ष न्ह्यःयापति इतिहास थ्व यक्व पुलां मजूनि, स्वायत्त राज्ययापति लागि जुइपति आन्दोलनयापति विषयवस्तु खः। अबलय् छगू नारा तःजिक हे थ्वःगुपति नारा खः। स्यायेगु जुइ, सीगु जुइ, नेवाः राज्य हयेगु जुइ। गन तक लय्‌क जुइ, छिकपिन्सं नं थ्व नारालय् द साथ बीत इनाप यानाच्वना। नेवाः राज्य हयेत ला भतिचा ताय्‌पानि जुइ, छाय्‌धाःसा झीसं थःम्हस्यां थःगुपति अधिकार हे मस्याच्वंगुपति अवस्थालय् आः झीसं थःगुपति अधिकार निं पहिला सीके। स्यायेगु जुइ, सीगु जुइ, झीगु अधिकार कायेगु जुइ। छिकपिन्सं नं छकः नारा थ्वयेकेत इनाप यानाच्वना। स्यायेगु जुइ, सीगु जुइ, झीगु अधिकार कायेगु जुइ। थुलि हे धासें जिगु थ्व बचा हाकःगु खँ थन हे सिधय्‌के। जय मांभाय्। छगू नारा हानं मेगु छगू थ्वय्‌के मास्ति वल। नेवाः एकता जिन्दाबाद। नेवाः एकता जिन्दाबाद। हस्, सुभाय्। ई सरकारयाके, राज्ययाके छुं मदु। सेना दु, प्रहरी दु, ध्यबा दु, सारा चिज दु। अले थ्व फास्ट ट्र्याकय् सेना पाः तयातःगु दु। थ्व फुक्क जुइक जुइक नं खोनाया जनसरोकार समितिं व खोनाया बुँइ फास्ट ट्र्याकया चाहिँ बुँइ वापियो वनेगु गु आँट यात, गु साहस यात, थ्व छगू ऐतिहासिक ज्या खः, थ्व तसकं हे च्वछाये बहःगु ज्या खः। अय्‌जूगुलिं जनसरोकार समिति, अले व समितियात चाहिँ ग्वाहालि यानादीपिं, तिबः बियादीपिं सकसितं जिं भागि याये धयाच्वना, जिं सुभाय् बियाच्वना। पोइन्ट छगू जक अन चाहिँ इमिसं सफल यात धकाः धाल धाःसा नं चाहिँ पिनेपिं लाखौं मनूत दुकाइगु खः। थनया खोनाया बोंगःया व बु फुक्क सिधय्‌कीगु खः। अले झी खोना देशय् च्वंपिं, बुंगय् च्वंपिं जनता थनं विस्थापित जुइगु खः। झी आदिवासी नेवाःत थनं विस्थापित जुइगु खः। अले झीगु थ्व पुलांगु सभ्यता, झीगु सांस्कृतिक सम्पदा, अले झीगु थ्व खोना देय्, बुंग देय् ध्वस्त जुइगु खः। थ्व स्पष्ट हे चाहिँ खने दु। थ्व झीसं चाहिँ आः खोना देय् व बुंग देशय् च्वंपिं जनतां नं थ्व खँ थुइका हयाच्वंगु खने दु। थ्व तसकं हे बांलाःगु ज्या खः। थ्व झीसं चाहिँ बिचाः मयासें हे मज्यूगु ज्या खः। आः जिं मेगु छगू खँ धाये। गु व फास्ट ट्र्याक अन दय्‌के त्यन, न्हाचः विद्यां नं धाये धुंकल, व सरकारं अथे याये दु ला कि मरु? सरकारयाके व अधिकार मरु। थ्व खोना व बुंगया चाहिँ गु थ्व भूमि खः। थ्व ला खोनाय् च्वंपिं आदिवासी, बुंगय् च्वंपिं आदिवासी नेवाःतय्‌गु भूमि खः। थन छु माः, छु म्वाः धायेगु अधिकार थन च्वंपिं जनतायागु खः। सरकारं का थन जेरो पोइन्ट थन तयेगु, का थन स्मार्ट सिटी दय्‌केगु, का थन आउटर रिङ रोड दय्‌केगु, व धाये मरु। खोना व बुंगय् च्वंपिं आदिवासी नेवाःतय्‌के थ्व अधिकार दु, सीकादिसँ। थन च्वंपिं आदिवासी नेवाःतय्‌के इमित सल्लाह मयासें, अझ इमित न्हापां तुं धायेमाः का नि, थन आः जेरो पोइन्ट तयेत्यंगु दु, जेरो पोइन्ट तये धुन कि थथे थथे जुइ फु, थुकिं थ्व स्यने फु, थ्व भिने फु, थन च्वंपिं छिकपिन्त चाहिँ थ्व असुविधा जुइ फु, थ्व सारा चिज सरकारं झीत खोना व बुंगय् च्वंपिन्त न्हापां तुं हे धायेमाः। न्हापां तुं हे झीत सूचना बीमाः, अले पूवंक सूचना बीमाः, उलि जक मखु। झी नाप सल्लाह यायेमाः, थ्व याये ला कि मयाये का धयादिसँ धकाः। अले झीगु स्वीकृति कायेमाः। सरकारं थ्व छुं हे याःगु मरु। लोभ क्यनाः, ख्यानाः, जबरजस्ती मुआब्जा चाहिँ ल्हातय् ज्वंकाः सरकारं गुगु ज्या यात, व सरासर गैरकानुनी ज्या खः। थुकिया विरुद्धय् झी खोना व बुंगय्‌पिं जनतां चाहिँ मुद्दा तयेमाः। न्हाचः कृष्ण भक्तजीं धयादिल, जिमिसं मुद्दा नं तयागु दु। एकदम पाय्‌छि, एकदम ठीक खः। सरकारं गुगु ज्या यात, व गैरकानुनी ज्या खः। व चाहिँ रद्द जुइ। मुआब्जा काये धुंकूपिन्सं नं चाहिँ आः छु याये धकाः धयाच्वने म्वाः। सरकारं झीत न्हापां तुं झीत खँ फुकं कंगु नं मरु, झीके सल्लाह याःगु नं मरु, झीगु स्वीकृति नं काःगु मरुनि। अय्‌जूगुलिं यानाः खोना व बुंगय्‌पिं जनता चाहिँ गु थ्व 15 गते व 20 गते वा पिवनीगु गु साहसिक ज्या यात, एकदम ठीक यानादिल। छिकपिं लिचिने म्वाः, जिपिं स्वनिगःयापिं चाहिँ जनता छिकपिनिगु चाहिँ साथ हे दु। मखुलय् पलाः तयाच्वंम्ह दाजुकिजायात झीसं सल्लाह यानाः व दाजुकिजा झीपाखे मवल धकाः धाःसा व दाजुकिजायात झीसं आः सल्लाह सुझाव बीगु त्वःतेगु तिनि। व त्वःता मवन, हानं झीसं वइत चाहिँ सल्लाह सुझाव बियाः ठीक धाःसा हे धयाः सोचे यानाच्वने खःसा व गल्ती जुइ का। छाय् धकाः धाःसा वय्‌कःपिं थौं खनेदइपट्टि थ्व 10 वर्ष खनेदइपट्टि विषय खः। 10 वर्ष झीपिं थन मदयावनी जुइ धुंकूगु अवस्था तक नं वय्‌कःपिं चाहिँ थःगु पार्टी धाःथें सुंक च्वनीपट्टि अवस्था खःसा वय्‌कःपिं झी मनूत मखु का, झी दाजुकिजापिं मखु। व जुयाः छगू संघर्ष थ्व खः। मेगु संघर्ष छु धाःसा झीसं निगू कारणं जक थ्व चिज त्याकेगु धयाच्वनागु। अमेरिकां हयाच्वंगु एमसीसी, भारतं झीगु जमिन लुटे यानाः नयाच्वंगु, छाय् धकाः धाःसा थ्व झीथाय् झी नेतातय् न्हाचः धाल नि, पाले जूगु कारणं। भारतीय नं पाले जुल थुपिं, अमेरिकी नं पाले। आः पालेतय्‌सं चाहिँ तःले याःपट्टि झीत पालेतय्‌सं चाहिँ शासन चले याये धुंकाः व खँ मिले जुल ला? व मिले मजू। व जुयाः झीके दुगुपतिं चिजत हे कयाः झीसं आः शासनय् वने, झीसं झीगु देश चले याये, व पालित लिकनाः चाहिँ वांछ्वयेगु ज्या यायेमाः। व कारणं झीसं चाहिँ छु दु धाःसा झीके निगू चिज। इमिके मरु, अमेरिकायापिं एमसीसीके मरुपिं, भारतयापिं व दलाल जुइपिंके मरुपिं चिज, भारतके मरुपिं, संसारय् दकलय् भिंगुपिं चिज झीके छु धाःसा शान्तियापिं लँ। व मार्क्सवाद नं मखु, व माओवाद नं मखु, व अछि बिपिं धाःपिं समाजवाद नं मखु, मदन भण्डारी धाःपिं बहुदलीय जनवाद नं मखु। व कारणं झीके म्हिगःनिसें दुगुपतिं विचारत, व धाइबलय् बुद्धं दय्कूगु विचार या धाइ मखु। व बुद्धया इलय् नं व थ्व हे समाजय् चाहिँ दुगुपतिं विषयवस्तुत छथाय् तयाः थ्व भिं, थ्व मभिं धयाः छुटे यानाः वं दय्कूगुपतिं जु सिद्धान्त दु। व धयागु शान्तिया सिद्धान्त खः। शान्तिया सिद्धान्तं झीपिं थुनाप त्याकेगु खः। व संसारय् दकलय् बांलाःगुपतिं विचार खः। सुनानं वइत चाहिँ थी फइ मखु, व हतियारं थी फइ मखुपतिं विचार खः। व कारणं झीके व छगू दु। व विचारं त्याकेगु खः। मेगुपतिं विचार धयागु झीके दु सांस्कृतिक विचार खः। व सांस्कृतिक विचार धयागु नेवाःतय्के दुगुपतिं विचार, नेवाःत मेपिं थें मखु। छु धाःसा नये मखंम्हय्सित, नये मरुम्हय्सित बीपिं नेवाःत खः। दया मायां चाहिँ जाःगु नुगः जाःपिं नेवाःत खः। थ्व नेवाःतय्‌पिं माया संस्कृति संसारय् सुइके नं मदु। व कारणं थ्व संस्कृति नाप चाहिँ शान्तिं चाहिँ थ्व चिज झीसं फास्ट ट्र्याक त्याकेगु खः। झीसं आः झी गलत लँय् मखु लँय् वनाच्वंम्ह दाजुकिजापिं थन थौंनिसें झीपिं म्हिगः चाहिँ ल्हाः नया वये धुंकाः आः हानं वय्‌कःपिन्सं चाहिँ, वय्‌कःपिन्सं झीत विश्वास याइ चाहिँ झी ल्यूल्यू वइतिनि धयाः चाहिँ सोचे याये मते। सोचे यानाः धात्थें परिवर्तन जुइगु खःसा थौंकन्हय्‌निसें चाहिँ जि नं ख्वकनय्‌म्ह काय्‌मचा खः, जितः थ्व थन चाहिँ विस्थापित जुइ मखु, जिगु अस्तित्व अन्त्य जुइन, व कारणं चाहिँ जितः थ्व प्रोजेक्ट मयः धयाः चाहिँ पार्टी दुने विद्रोह याये फःसा व नेवाःया काय्‌मचा खः, खुन्हु देय्‌या काय्‌मचा खः, मखुसा खुन्हु देय्‌या काय्‌मचा मखु। वयादीपिं कारणं झीपिं थौं थ्व ख्वकनीत चाहिँ भतिचा म्वाके फइ ला धइगु झी आशा च्वना।